आगे रक्त केते बोझी टिके न बोझी किछि हबन ना ना रक्त ना टिके न रक्त बोझी किछि हबन इंजेक्शन देबे इंजेक्शन ना ए मरले मत के ऑइंट पेट लगे देबे पड़ियोनी ना पड़िबनी बहुत रक्त बोझी ना ना टिके न टिके ना इंजेक्शन देबनी तो ना ना इंजेक्शन पड़ दे इंजेक्शन दे तेल तेल दे जय जगन्नाथ पोखरी बुटू एरिया टाटा एसी पिलाटा स्कूल फेरुला लगेदेला पिलाटा आम नहीं आसचु जय जगन्नाथ मेडिकल ट्रिटमेंट हम केते कम होइছে टिके ना खंडी किसी हम ना किसी ए टिके ना कोन होइছে हां ना किछि ना कहे टिके ना खंडी आई से भल हो ऑइंटमेंट लगे छाड़ दे और कुछ नहीं टिके ना पड़ियोनी ना वो बिना रोल भी हम साई एबे हॉस्पिटल भीतर बाहर ल ओके बा ओके ओके बा ना कोई के ना अंकल को नम कते साई टाटा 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 गलु कह दे कह जय जगन्नाथ कह देलु कह जय जगन्नाथ।